करे का तेरा किस्म के सर मुंह काहे के बनैली बड़ा ठोका जली आइल वाला बड़ा सुघर पतो ह खाना देलो के नहीं खिसिया मार बोलतिया जना तो घर में कलह पुल को भले भी मार झगड़ा करतिया। चल तो काहे बोलती है हम तो कर जाई हमारा गाड़ी देलो से हम नहीं के करे अतना कर पावर हो गेल बरे। अब जा तू ही ना बतीबो ले लो ये तना गाड़ी देले भी कि पूछा मत चार गो आदमी सुनियो तो का कहियो हम जा चल ना रे ना हम नहीं तू सर तोहरे में गलती है हमारा में 1% नहीं गेला। अच्छा आओ बैठा तो के समझाओ तनी तू झूठ मूठ बोल के दूसरे के लड़की के शादी विवाह करइबो आ गइनी कुछो ना कनिए भौजी तनी खाना वाना द न तो बुरा अन ठेकान अंड बंड बोलली हो ओकरा बाद मन मार के चुपचाप चल का करी झगड़ा मिठाई लेके गइल हरे मिठाई काहे के हो भाई मिठाई काहे कट के ले जाई नया नया भौजाई नहीं सकता मिठाई लेके जाई जाला वाला उम्र बाटे घूमे फिरे वाला आ मिठाई कहां से तो चल हो जा बनावे के बी में गढ़ा काटे के बाद घुमावा खाली चल बैठ के रखल बा हो प्रेम से कनी है जे भौजी द न जरिए जाके बैठनी कनी के भौजी खाना वाना द न बहुत अनठेकान बोली मन करता कि का करी हम उहे भाई अंबानी के दादी चल तरे चल चलो तो हम पूछा दे चलो है भूसा सीधा कर चल हम ले लेते चल बहुसा का में लेके जी बस सर ए जे रखे के बता ए जे गलती करता आ नटंकी करता पानी पी लेबे ते जल्दी चलो हमरा जाए के बाटे पूछे कला का है तू अनठेकान चल ला बाबू जिद जी अरे गोड़ हाथ टूट जाई तो ए काहे हो बचिया काहे मन मार के बैठल बा त का करी नची का बैठी न त काहे ऐसे बोलत हो कैसे बोलत नहीं पूछो हम कुछो ना कनी भौजी कहीं खाना दो ना तो कहता कि तू कमा के लेके दे ले वाले खियाई काहे हो काहे चार गो बतियर बढ़ा के का बोला हो बेटा हुआ पूछो ना पूछा बाबूजी कुछो बोलते नहीं कहीं कनी सर मारो तारा के का बनावे के हाथ गोड़ नहीं के का आता है कि हां वही बना के तो खइबो अब बताओ कि भैया काहे के बियाह कर लिया खाए के बना हां तारे के बना के कौन तमाई फोन करी संता है ए सामानवा फोनवा उठावे हो बैठा या तो ओकर के लिए तो बना के खेत ए बच्चिया का हो गेलो का हो गइल खाए नहीं के बना घर में आ कोई के खाए ना मिली समझ में आई ले काहे सुन ला कहत ला अभी तोरे गलती बा ना सुन ला काहे खका ना बन मिली काहे झूठ बोले के नतीजा है और काहे कौचो झूठ बोले बा काहे भरले मड़वा में कहला कि हमर हाई बा हाउ बा फलान दुकान बेटे आ कौ चीज देखत नहीं घरवा में मार कता पाका बा सर मारमल बेटा है माटी लगता कि गोड़ में छटक जी ना देनी वाना हो गई भी 50,000 के हां त ये जरा बुढ़ा हो गईया के और रोड के किनारे हमर दुकान बा काहे नहीं के हो दुकान बा जिला जवार करता हमर से पूछा कहता ली कि मार उहे ना खाली बतिया कनी के भौजी तनी खाना तो ना आई आधवा जिला जवार हमरा के जानता हो काहे नहीं के जानते ना बा झूठ बोले वाला आदमी के बड़ी लोग कुछ नहीं करी हम बाबूजी खाली खाना काहे ना जानेला ए बाबूजी ज्यादा हो बाबूजी के चुप आ ना ती चल जाए जैसे तारो बाबू कहता ही ना कि हमारा लड़की लाखों में बाबूजी खाइबे कोई नहीं हां अब बोले के सहूर है नहीं ए बाबू तारे बोले के सहूर रहे झूठ बोलला त और जाए तो बाबूजी बुढ़ा गेला छोड़ जाओ देखा बाबूजी तो है ना हम 5 बीघा सरसों बोल बा नहीं गुस्सा के चाहिए 10 बीघा चना बोल बा ये नहीं आज लेके घरा में काचे भरते ही अरे तो सर तो धइबे त बनावे के हुब बा ना का बन बाकी नहीं के हुबे बनी ना हरिया ससुरिया के बेचता किनारे रह के अपन बेटा के लेके खाए बनावा खा रह ठीक बा हमें से नहीं कुल जार बर्दाश्त है कहता ली ना कि अपन बियाह काहे ना के भागा के ले आवता ला ई गुरु कर जेबू आई तार जा के छोड़ कहती हमरा के छुओ मत ठीक बा कहां जेबू हो बाबा आसाराम लगे जेबू का ना तार कफन लेके आई कहता ली खिसी तो ये मरबा ना तो ये नहीं के सड़ी धइलबे तहरे के दे हो कफन हां लिया तो जाई हां जोन भाई तो भाई जाए अरे ना ती कहन जना संगे बकवास कइला पैदल गई बरोबर बा ठीक बा जा देख ला कहत तोहरे चलते सिखवला के कोई फायदा है तू कहला कि मीठी मीठी बोल के भौजी ले खाना मांगल जाला हम मीठी मीठी बोल के मांगनी तो कहतली भाग न तिया के बेटा बताओ ऐसे ही बोला जला देवर के सर वातना सुघरे पड़ो नहीं खा सुहर जाए तो हमर बियाह कर दे चल
तोरा बियाह होई खाए ला बना के दही ना चल लू लंगड़ कहीं से उठा के लावल जी ना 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 हम लंगर से नहीं करब कैसे न से करब चल हीरोइन से खोजे चल ना इनकर से सुना कालू हो अरे सुनत नहीं खुका हो बोले अरे हमार बैग उग सरिया देलू कहाँ जाए के कहता नहीं जी अब तो के का बत ना कहले कि हम के जाए के बा बहरा कमाए तनी हम पैसा वैसा बबुआ के अकेले देखत रहल जी अरे तो बबुआ बा नहीं आए बबुआ के लेके रही है तू अब ते बाबूजी बालन उ बटले बा भईवा एगो हैं ठीक है कहता नहीं आखिर कमाई जी ना तो आखिर कमाई खाई जी कम छी हां ई तो बतिया करबे कइल बा रुकी पे गेले क्या होते सांझे सर याद देले बानी पे किया द तब ना तो ट्रेनों को तो टाइम होइए ना गेल बा हां इधर आ बढ़िया ले जाए ठीक बा हां तो हम तो जाते बानी बाकी बढ़िया से रही है हां हम ठीक है बाबूजी के सेवा करी है कोनो कमी करे नी जी बताई ऐसा रहुआ कहीं ना जैसे लागला कि हम घर में कामे धाम ना करे ना तो हम समझौते ना बानी कि माने बाबूजी के बढ़िया से काम और सेवा तो टहल करी रोज है। समझा के जाए खाना बहुते पानी ऐठे समय से दे दिया। जब रोज चल जिमे तो और का लार करबो बार छोट भाई बाटे तो के कैसे उड़े बोलबू आखिर आखिर बियाह शादी भइल नहीं खे ओकर तबे माने हमन के भाई बात छोट तक उड़ेट काहे के बोलल जो ओकरा के मन में दुख लग जाई हम जा तनी काम करे बढ़िया से रही है जलू ना हां जा बाबू पापा के न छोके आई है ना जा संग चल जा चल जा तो तू ऐसे रह हो छोड़ दे हम बचाओ तू ऐसे रह हम चल जाए बढ़िया से रही है ना ठीक बा बोल लगते हैं पता ना कादनी चोल गनी उसमें भी हमारे जब मोने नहीं के लागत होई का ना होई ऐसा लागत है कि कुछ ना कुछ घर में होके वाला बाटे जाते जाते घर में काम पड़ल बा अब हे बैठा आओ बैठो का रे भैया गई तो ढोल पीट द सर काम में अरे तो तोहरे से कहता नहीं ढोल पीट द तोहरे से कहता नहीं ये बताओ का कहिया एक कमना ट्रेन से गई ना पता नहीं कि कहिया के टिकट के बना चलो आई चबैनिया ना घर रहती त खाए नहीं खे देत आ डहले भी देखो ठीक नहीं के बाबूजी लागत हां आ चल गेल बाहर आ दुख देहली त की तो भागिए जाई आ ना तो रही जाई मरिए जाई हन मुए मरिए जी हन हां मुआ दे हां चलो कोनो ना कोनो काम करे के बाद चले के नहीं खे हां ई पहले बतावा कि पहले ओके कैसे ओके तड़पावे के मतलब जना तक हमर संगतिया चल गल बा बाहर यही से ओकर मौगी के दुख देवे खातिर बतियावत चलो बाबू रहल चलो जाए। जान ना छोड़ल दे एकर तो मतलब बाटे कैसे मतलब ओकरा के का करे की चल सारा खमलोर पानी फेंक देते यहाँ पे नहीं महाराज तर लाइनिया द पहले सर लाइनिया धरा द पहले सुन लैनिया नहीं मान लो बाहर गई ना तो सब जानते बाटे कि दुख देना से आ तनको अपना से मुआ वाली द फंस जाई ऐसे इतना दुख देबे कि अपने में भाग जाए या मर जा चबैनिया डहले बिया खाना देतिया चल। बोले बिया चबैनिया चल उनको झूठा काट दिए चल कहाँ भी है चलो चलो चबैनिया के कहा था घरवा में बिया ना चल अब चल गिना तो चल गल बा बाहर यही से ही दुख देवे खातिर ओकरा मेहरारू के बतियावत रोशन बा बेटा दुनू आज उनका के मुआ दिए छोड़ल ही नहीं आज उनका के छोड़े के नहीं खे दुख दे के ऐसा करे हाँ। तो पगे चली चल ई त नहीं ना कोई कहीं काम होला कि मतलब मुंह मर के घेरा गई जाने भी है ए रानी सुनो तर हो बच्ची क्या करती है रे घरवा में अरे बैठा पहले ना क्या बाबूजी काने बरे खतियावा अरे ही काम का करता तू मारा तो रुकाओ नहीं है कुछ ना वो बैठे रहे तनकी से तो घर में काम रहे ना ढेर सारी पानी लेके आओ सारा काम है मेहंदी मारा ले पानी जल्दी मरदा रहो ना मरदा रहो तो बड़ा बम बम मार लिया अब देखो तो बस सियार भालिया सियार भाई में तो खाना मांगला कर कह दे यही तू कर्मचारी हो खाना मांगला पर तो गर्दन टाइट करके बोलते रहिए देख ला कई माटी लगा दोसर ले ए जा भोजन लिया पहले भूख लगल बा कहिए गुस्सा मत दिलावा जल्दी पानी लेके आओ पे अभी ताकत अड़ू देख ला बाबू देख ला मार जा नहीं तो एक चप्पल मारा आओ आओ बैठा बैठा
बड़ा बम बम आतर ली बुढ़ऊ रहा था पानी ले आओ बाबू के ए बाबूजी खाना अब सांझे से बनबे ना करी ना हमके अबे चाहिए सुन लो बता देते हैं ए बाबूजी कुछ नहीं ना। बच गइल बाटे त खाना अब बताई अरे पनिया ले गलवा सुखा तो पनिया ले काई बू पानी फिर लेके आओ जल्दी पानी दिलबे ना कर रहे ले पानी कहां ले ली रे बिना मंजले बर्तन पानी ले आता एक है ना ऐसे काहे कहती बाबूजी जैसे लागेला कि हम कोनो काम ही ना करे सुना रोला से काम ना चली रोला से मत खाना हटा ये से हटा जल्दी ले आओ जल्दी आंखें के सजा से हटा देवरजी हमरे कैसे कहती ना और में हरम के साथ ऐसे हुई ना तो कैसे आप अरे भाड़ में जब बियाह हुआ भाई लेके तो पूछो नहीं हमारा खाना चाहिए अब कल गुस्सा मत दिलावा हे मिले पहले मिले भैया रहा तो बड़ा ताव से बतिया उतर ली कि ना जानो नहीं जानो में तार हाथ का पता है जा तो आगे जोर पिया के सुता इकरा के असही चारे अरे ऐसा ही बाबूजी तारे के ना कि छोड़ के घर भाग जाए तो मर जा फसरी लगा के सर चिल्ला मत ना तो जान दिया सर गंगा वाला ना तो तार बैठा दिया अरे नहीं महाराज चुपचाप रह तो अरे चलते तो हो लड़िया था भर काय आती में लगता कि रोगे धले लेबा का आपके कैसे पानी अरे नीमन ना जी लैट्रिन के उठा के लावता नहीं ऐसा नहीं लगता ही बा हाय बाबूजी का ऐसा पानी दे जला एकरा में कीटाणु बटे का हम पानी में लागल बटे बताई ना गरजा मत रला तब तक गरजलू हो गरजा मत एकरा में देखो कितना कीटाणु बाबू के मुंह का काय घर में रखल बनी बाबू के मुंह में दूसरा के पानी का के मना दूसरा ले आओ दूसरा मांगा दूसरा दोसर लेके आओ इना चाहिए हमें ना चाहिए तो हमरो सब ना आई बाबूजी ठीक बा सुना लेके आओ न तो मुआ दे यही करी आ बाबूजी ना आ बाबूजी बाबूजी ए बाबूजी को पड़ बड़ा छपिया बड़ा भरी का मोर तो लेके रे का खली बेरे मोर गई अब का करी आई अब का करी सीधा कर खटिया सीधा कर तो छोड़ दे और दे अरे हे बाबूजी का करी के हो आई का करी के तो लंगे को बाबूजी का करी के हो देखो तुम मुंह गई का ठीक मर गना मोर गुरी सांस पर नहीं खींचल हे बाबूजी अब का करी के हो मोर गई ये का करी के भूसे वाला घर में तो फद धरा सर बड़ी है छत पानी नहीं खिलो हे बाबूजी भैया का जवाबदारी हो अरे सर पहले हो बूटा हो जल्दी पानी में जैसे भिगो का करे के हो भैया का फूटा फूटा रे बढ़िया रे कद भाग हुई तब कहची फोन करी हम तो हमनी फोन नहीं करे ये फोन करी हम काहे के फोन करबो हां उहे खुदे फोन करी ना हमनी के फोन करी तो एगो बात अलग रही कि माने फोन कइला सब कर जल्दी कर अरे लो फोन हुआ हो तो उठाओ तो तू ही बतिया हम ना बतिए दे हम बतिए हेलो हेलो हाँ बाबूजी हाँ प्रणाम मोटाई रह खुश रह का समाचार बा हो अरे समाचार पूछत रह समाचार कुली खराब बा ठीक बा ना का ठीक बा तोर मौगी भाग गई हाँ भाग तोर मौगी मौगी भाग गई हाँ अरे सही बोला था कि झूठो हो सही पूछ लिया मुनवा से ना कट कर अरे का कह जावे बच्चवा दिमाग में काम नहीं करो काहे रोवत वाला हो बाबूजी अरे पूरी बूढ़ी बनैले रहे कुल संजय खियलस आ सुबह हवा जाती तब गायब हो गई ज्यादा गायब हो गई हाँ भाग गईली है तार भाई एगो रोता हैं अब तो पता ना कि लहजा तू लोग अरे चारी वारी नैया सासू सबे जो लगली है कहीं भौजी के पता नहीं खेल चला कोनो बात तो नहीं ना भइल जब कह के गई रहो तब वही घड़ी खाना पानी के कुछो नहीं बोली जा और जब आज सवेरे की संझिए खाना वाना बना के सुबह जैसे ही जाके हमनी के जाते हैं घरे तो देखा जाए केवाड़ी वाड़ी बंद बा तो ओकरा गाँव में खोजला हजार खबर देला हजार फोन तो कैले रही तो कहता नहीं कि वो जिया ए जिया तो अइले ही नहीं के ला बाबूजी ले बतिया ला हेलो हाँ बाबूजी बोला अरे पता लगावा तू पता लगावा बच्चे वजह से और तो हम तो आवे 10 दिन में अही वाला रही हो हम ताला बन के हमनियो के जात खुद जिला जवार में खोजा जा हम आवतानी 10 दिन में अब तो अही वाला रही
आवा तनी हम। ठीक बा रख हो। ठीक बा रख। अरे ई त मान गई रे, ई त मान गई। तो अब का करेंगे? करे का ताला पर कहानियों को 10 दिन 1 महीने खातिर भाग जाए के। ठीक ना? चल लौरिया रे, छोड़ लौरिया बाद में, चल भाग के खोजे के ना